सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कलश स्थापना के साथ आज से शुरू हो जाए नवरात्रा। आज शारदीय नवरात्रा के पहला दिन भक्त सभे करतन शैलपुत्री दुर्गा के पूजा अर्चना। हरियाणा विधानसभा चुनाव लेल आज चुनाव प्रचार रुक जाए। 5 तारीख के करावल जाए चुनाव। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार गांधी जयंती पर पटना में बापू टावर के कैलन उद्घाटन। पीके माने प्रशांत किशोर जन सुराज पार्टी बनौलन, जेकर अध्यक्ष मनोज भारती के बनावल गेल। प्रशांत किशोर कहलन कि उ सत्ता में अयलन त घंटा भर में शराबबंदी खत्म कर देतन। पंजाब में आज किसान सब रेल रोक सकहत। इंजन फेल होवे से बाढ़ राहत कार्य में लगल हेलीकॉप्टर के पानी में इमरजेंसी लैंडिंग करावे पड़ल। सभे लोग हत सुरक्षित। इजराइल यूएन प्रमुख पर लगौलक बैन। ईरान के जवाब देवे लेल इजराइल है तैयार। भारत कहलक है कि लोग ईरान न जाथन। बीजिंग में गांधी जयंती के अवसर पर कलाकार और स्कूली लइकन पेश कैलन कार्यक्रम। पितरपक्ष के अंतिम दिन 1.5 लाख लोग फल्गु नदी में कैलन जल अर्पण। पितरपक्ष मेला में लगल 2 स्काउट्स के पानी में डूबे से हो गए दर्दनाक मौत। एगो स्काउट्स अभियो हत लापता। मानपुर के खंजाहापुर प्राइवेट बैंक में लूट होयल, लुटेरा सब 5 आदमी के मार दिलन गोली। और अब कुछ खेल के समाचार। आज से संयुक्त अरब अमीरात में शुरू हुए महिला T20 विश्व कप। टेस्ट रैंकिंग में बुमराह शीर्ष पर। अगला साल खो खो विश्व कप के मेजबानी कर सका है भारत। बाबर आजम छोड़लन पाकिस्तान के सीमित ओवर वाला कप्तानी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।